नमस्कार, प्रणाम भोजपुरी समाज। आप सबके स्वागत बा खबर भोजपुरी में। हम आहिस तिवारी आप सबके बीच में बहुत ही खास खबर लेके आयल बनी, जौन के इंतजार पूरा भोजपुरिया समाज के बा, पूरा भोजपुरिया श्रोता के पड़ुए। काहे कि होली के मौसम आ गइल बा और होली में जब पवन सिंह जी के गाना ना आवे तो होली कौना काम के। वही से जुड़ल बहुत ही बढ़िया खबर लेकर वो सभी के बीच में आयल बनी। रउआ लोग तस्वीर देख सकतनी कि पावर स्टार पवन सिंह जी आज मंदिर गइल बनी और सिद्धि विनायक जी के पूजा के लिए बनी। कोनो काम के शुरुआत कइल जाला तो सबसे पहले भगवान गणपति जी के आराधना कइल जाला, पूजा कइल जाला। वही से पावर स्टार पवन सिंह जी आज गणपति महाराज के आशीर्वाद ले बनी और बहुत ही जल्द एक से एक धमाकेदार, एक से एक बवंडर गाना, होली के जौन मिजाज रहेला, होली के जौन तड़कता भड़कता पावर स्टार पवन सिंह जी के आवाज़ में जोगीरा होला, गाना होला। माने हर एक तरीका से जौन पवन सिंह जी अपना गाना में परफेक्ट तरीका से जौन यूज करीला, जौन गाना मिजाज में बनेला, वो सारा चीज़ के एकदम एगो स्पेशल माने स्पेशल थाली जौन होला नु, होली स्पेशल थाली जौन पावर स्टार पवन सिंह जी ही अपना भोजपुरिया समाज के परोसीला। तब बस इंतजार खत्म हो चुकल बा। पावर स्टार पवन सिंह जी अपना गाना के बहुत जल्द मार्केट में एकदम अपना गाना के माध्यम से विस्फोट मचावे वाला बानी और भोजपुरिया समाज के पूरा एकदम वहाँ के झुमावे वाला बानी। तो रउआ सब से आग्रह बढ़ुए कि रउआ लोग वीडियो में बनल रही और जैसे ही नया अपडेट आई रउआ सभी के बीच में हम आ जाइब अपडेट लेके, और गाना के रउआ लोग एकदम दबा के एकदम शेयर करे के बा, मजा लेवे के बा, होली के आनंद लेवे के बा। मिलल जी अगले वीडियो में, तब तक खातिर जय मां विंध्यवासिनी।